की जय। छत्तीसगढ़ के पावन माटी में वसुंधरा, ये पावन ग्राम भिलोरी, अउ भिलोरी के पुनीत माटी में वसुंधरा, ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतइया यहाँ के बुजुर्ग सियान परम सम्मानी उच्च आसन में विराजमान निर्णायक विद्वत जन परम श्रद्धेय ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखइया आदरणीय संचालक गुरुदेव, एक मोर छोटे से आवाज ला अपन माइक्रोफोन के जरिए कोस अंचल तक पहुंचइया माइक ऑपरेटर महोदय, भारत के भविष्य, छत्तीसगढ़ के भविष्य, ये धर्म के मंच के तले खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर प्रसन्न महाकाली, जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवटिन टोला, उत्तर बस्तर कांकेर के नीरा अबोध लइका मन के डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करो, स्वीकार करो। आज देखव ए पावन ग्राम भिलोरी ब्रह्मलोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, वो हर ब्रह्मा के बेटी ए। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती ए। जेकर दे ले राग रंगीला अउ कोयली कस वाणी हे। अजी जेकर दे ले राग रंगीला अउ कोयली कस वाणी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे, जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, जइसे सांझे बेरा चाय में चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे आलू अउ गोभी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आवव यात्रा करन लंका कांड। सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। हे स्वर की देवी मैया, मझधार खड़ी मेरी नैया। वीणावादिनी नमो नमः, हंसवाहिनी नमो नमः। वीणावादिनी नमो नमः, हंसवाहिनी नमो नमः। हे स्वर की देवी मैया, मझधार खड़ी मेरी नैया। हे स्वर की देवी मैया, मझधार खड़ी मेरी नैया। मेरे स्वर को मैया संवारो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में पधारो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में विराजो। स्वर संगम धन विद्या भंडारी, हंस की मैया जी करती सवारी। सुर संगम धन विद्या भंडारी, हंस की मैया जी करती सवारी। स्वर संगम धन विद्या भंडारी, हंस की मैया जी करती सवारी। सुर संगम धन विद्या भंडारी, हंस की मैया जी करती सवारी। तेरी जगमग दीप जलाऊं, माता मैं तुझे मनाऊं। तेरी जगमग दीप जलाऊं, माता मैं तुझे मनाऊं। मेरे स्वर को मैया संवारो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में पधारो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में पधारो। वेदों की भाषा, पुराणों की वाणी, माँ तेरी महिमा तो जग में न जानी। वेदों की भाषा, पुराणों की वाणी, माँ तेरी महिमा तो जग में न जानी। वेदों की भाषा, पुराणों की वाणी, माँ तेरी महिमा तो जग में न जानी। वेदों की भाषा पुराणों की बानी, माँ तेरी महिमा तो जग में न जानी। तेरी जगमग दीप जलाऊं, माता मैं तुझे मनाऊं। तेरी जगमग दीप जलाऊं, माता मैं तुझे मनाऊं। मेरे सर को मैं संवारूं। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में पधारो। हे सरस्वती मेरे स्वर पे विराजो, हे सरस्वती मेरे स्वर में पधारो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में पधारो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में विराजो। हे सरस्वती मेरे स्वर में पधारो, हे सरस्वती मेरे स्वर में विराजो। अजी गौरी के लाला तोला कहिथे, अजी गौरी के लाला तोला कहिथे। अब पहिली तोला मनावत हंव, सरस्वती माई तोरे भरोसा, दाई राम नाम गुन गावत हंव। सुर सरिता के धनी तोला कहिथे, दे दे मोला ज्ञान वो, भर सभा के बीच में दाई, कभू झन होवंव अपमान वो। दाई हो, भैया हो, आप सबला बता देना उचित समझबो। हमर जो गांव हे भैया, केवटिन टोला उत्तर बस्तर के आदमी हन। अउ दिखत घलो होबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर बताए के जरूरत नइ हे। हमन अपन बस्तर जिला ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी, बेमेतरा, उड़ीसा, महाराष्ट्र, अन्य जिला म जब राम कथा के यात्रा म निकल पड़थन, ओ डहा के मंडली वाला मन ला का कबे मौसी, गांव वाला मन तक कहे के शुरू कर देथे, ओ दे रे बस्तरिहा मन अउ आगे अइसे के। बहुत प्रयास करेन बस्तर पीछे छूट जाए, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नइ आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर। अउ हमर बस्तर में रखे का चीज हे प्यारे, छत्तीसगढ़ चातर राज के आदमी त अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाए बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही त जादा पैसा कमाबो कहिके। फेर अइसे नी होय, राखेच का हे गा हमर बस्तर में पथरा ये वो लकड़ी के सिवाय। आई कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख कथे। फेर मैं तो कथों भैया, हमर जीवन धन्य हे कि वो बस्तर के माटी में जनम धरेन का। मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हावय तेलेन सत्ती मैया, अइसन सुघर बस्तर के हावय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हावय कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हावय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी में तोर कतका करंव बखान वो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम वो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान वो, तोर कोरा मा उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान वो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवव अइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। आवव, आज ये पावन ग्राम भिलोरी में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 21 लंका कांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा, अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। हमें कुल घातक सत्य तुम्हें अउ कुल पालक 10 सीस। अउ अंधऊ बधिर न अस करही, अउ नयन कान तब वीस। बड़ा ही मार्मिक प्रसंग हे लंका। हाँ। अउ हमर असन बस्तरिहा आदमी ल कबे ना लंका के नामे ल सुन के हालत खराब हो जाथे। हाँ। लंका छोटे मोटे थोरे रहिस गा। 4 करोड़ सोना, 4 करोड़ चांदी, 4 करोड़ हीरा, 4 करोड़ मोती से वो जड़ित लंका, 100 योजन विस्तार फैले, मध्य में अशोक वाटिका हे, जिहां के राजा रावण हे, जिहां के राजा रावण हे। अउ रावण जब गर्जना करे, कौन नहीं जानता कि मेरी 10 शीश है, अरे कौन नहीं जानता कि मेरी 20 भुजा है, ये हिमालय सागर मेरे क्रीड़ा के निकेतन है, ये धरती आकाश मानते ही मेरे शासन है, चरण भी धर नहीं रह सकता, नारायण सोता है मेरे डर से सदा क्षीर सागर में। रावण कहय दाई, कौन नहीं जानता कि मेरी 20 भुजा है। कभू कभू रात भर में कोई आधा रात ले रामायण ले घर चल देंव ना, नींद नी परे मोर सोचई के मारे। आदमी के दू ठन भुजा हे, अउ रात भर एको ठन अइसे लदगा चपका जाथे, सुबेरे कन हालत खराब हो जाथे, आई पीरा के मारे। तब वो 20-20 भुजा वाला रावण कइसे सुतत रिहिस होही कथों बताई, अइसे गाड़ी जुड़ा असन ओकर हाथ ह टंगा जाय होही, नहीं बता। रावण कहे, कौन नहीं जानता कि मेरी 10 शीश है। बड़ा सोचे के लायक बात हे। आदमी के एक ठन मुड़ी हे, एक ठन मुड़ी में आदमी के एक ठक नाक, ओनली वन पीस हे। अउ एक ठक नाक में जब आदमी ल सर्दी धरथे प्यारे, हालत खराब हो जाथे। त रावण के तो 10 ठन मुड़ी, अउ 10 ठन मुड़ी में रावण के 10 ठक नाक, अउ रावण ला जब दसों नाक में सर्दी धरत रिहिस होही, त रावण के ठन झंडू बाम लगात रिहिस होही कथों। तो रावण का गरजना भी कोई गलत नहीं था। इहां बिन ठिकाना के चुनाव लड़े हस, का मिक्सचर ल खवा के वोट ल पाहस ददा, कि कहीं ल पिया पुई के पाहस, तेमे तोर इतना पावर, I am what पंच अइसे कहिके। त रावण तो तीनों लोक ला अपन ताकत में जीते हे, अपन बल में जीते हे। भला रावण अभिमान नहीं करे त कोन करे बता? ओ लंका के राजा रावण हे। अउ लंका ला ना अइसे उल्टा कर दिया जाय त काल के डंका हो जाथे। बस जब से परमात्मा राम के धर्मपत्नी माता सीता ल रावण हे हरण करके पंचवटी से ले गए हे, तब से लंका में काल के डंका बजना शुरू हो गए हे। अउ कांड मतलब किहिन संत मन घटना, कोन जनी काकर सन का का घटना घटे लंका कांड में, आप अउ हम मिलके चर्चा करबो। एक दूत बन के परमात्मा राम के आदेश के अनुसार अंगद जी महाराज लंका में प्रवेश करे दाई, अउ लंका में प्रवेश करे के पहिली रावण के सभा कक्ष में जाय बर जाय। कइसे रेंगे किहिस, जइसे जंगल में हजारों गीदड़ के बीच में एक शेर जंगल में दहाड़ के चलथे, बस उही भांति अंगद जी महाराज हजारों राक्षस के बीचों बीच अपन आप ला सिंह बरोबर मान के राक्षस के बीचे बीच दसकंदर के भवन की ओर प्रस्थान करे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। अंगद जी महाराज रावण के सभा कक्ष में जाय के बाद रावण ला हाथ जोड़ के निवेदन करे, महाराज, पुलस्त के कुल में दाग मत बन, उत्तम कुल पुलस्त के नाती, ते उत्तम कुल के अस गा, हैं? अभी भी वक्त हे का, सीता ला राम करा लेग के छोड़, तोर दूनों हाथ ला जोड़ अउ तोर दूनों माड़ी ला मोड़ किहिस हे। लेकिन रावण माने बर तैयार नहीं हे, हैं? रावण ला मानस में 14 झन मिल के 17 घांव समझइन कथे, मान जा महाराज, मान जा। हाँ? फेर रावण माने बर तैयार नइ हे। रावण ला कई प्रकार के समझइन हे। ओ समय डिजिटल साउंड रतिस ना, ओ सिस्टम से घलक समझातिन का कथों मैं तो रावण ला, रावण ला ओ सिस्टम से समझातिन। जे भांति से समझ जाय, ओ भांति से रावण ला समझाय के प्रयास करिन, लेकिन रावण समझे के प्रयास नइ करिस। कइसे? अउ जे समझेच नहीं, जे जानेच नहीं, तेला कइसे करबे, बता ना। हमर घर, हमर कांकेर पड़थे, हर चीज ब्लॉक से लेके तहसील, जिला, धान बेचथन, तेकरो पइसा ल कांकेर झोंके ल जाथे ना। हमर घर डोकरी दाई के नाम में खेत हावे, धान ला बेचेन ना ये साल के, त हमर इहाँ बाबूजी किहिस, जा रे, डोकरी दाई लेके जा, कांकेर से पइसा निकाल के लहू किहिस। त मैं मोटरसाइकिल ला चलाय गेंव, अउ पहली बार दाई ला बइठारे रहेंव, अउ जइसने बीचों बीच शहर में गेन कांकेर के, ट्रैफिक लगे हे, उहाँ लाइट जले, सिग्नल, ओ सिग्नल काय बर हे? समझाय बर हे सिग्नल हा, हाँ, सिग्नल समझाय बर हे, सिग्नल लगे हे, हाँ, अउ गाड़ी चलात हों त आघू वाला रुके त महूँ रोकहूँ कि नहीं, झपाक मर जाहूँ भाई। अब रोकेंव तान हमर गा दाई, अरे, अब बीच सड़क में काबर रोकथस रे? कहिके पाँच ले कूदतिस गा गाड़ी ले, कभू नहीं बइठे रहिस मोर सन। काबर रोकथस बीच सड़क में रे? हैं? मारे ल भा हे का, अइसे पाँच ले कूद दिस। अउ कूद दिस त सिग्नल बंद हे, हैं? ए पार ट्रैफिक पुलिस खड़े हे, पंडरी पुलिस। दाई उनिस ना गुनिस सीधा रेंग दिस, बता तो। रेंगत रेंगत रेंग दिस। अब पंडरी पुलिस हा सिग्नल बारिस, ओ कहाँ ऊपर डहर देखतिस, दाई ह खाल्हे डहर देखत रेंग दिस, नी देखे कहिके। दाई ला सीटी बजाइस गा वो हा। सीटी बजाथे नहीं, ट्रैफिक वाला मन धर रथे। सीटी बजाइस, तब ले नी सुने दाई हा, रेंग दिस तहन, ए दाई, झपाक मर जाबे वो, अइसे कहिके हाथ ला धर के लानिस अउ कथे, दाई, अतिक जोर से बटन ला सिग्नल जलाय, नहीं देखे का कथे। का करबे बेटा, आँखी नी दिखे रे, अइसे किहिस पुलिस वाला ला। पुलिस वाला कथे, ठीक हे, ए उमर में आँखी नी दिखे ते ठीक हे किहिस। फेर आँखी नी दिखे त नी दिखे, अतिक पाँच सीटी मारत हों तेला नी सुनस वो, अइसे किहिस। हमर घर दाई कहे, का करबे बेटा, आय? अरे 70 साल के रहेंव तब एके सीटी म पलट जांव रे। अब तो, हैं? 17 साल के जब रहेंव बेटा, एके सीटी ल सुन डारों रे। अब 70 साल के हो गेंव, तोर सात सीटी घलो नी सुनाय। मोर कहे के शाब्दार्थ करथे, हे मानस प्रेमी श्रोता समाज, जब आदमी के बुद्धि, जीव के बुद्धि जब विपरीत हो जाय, जीव के बुद्धि जब विपरीत हो जाय, तो ओला चाहे कोनो माध्यम से समझाय के प्रयास कर, वो समझे में, समझ में आय के प्रयास नहीं हो सके, नहीं हो सके। काबर वो समझनाच नहीं चाहे। ओसने रावण ला सिग्नल के माध्यम से, वाक्य के माध्यम से, अनेकों प्रकार के नीति के माध्यम से 17-14 झन मिल के 17 बार ले समझाय के प्रयास करे, लेकिन रावण माने बर तैयार नहीं हे। अब यात्रा करन एक छोट के भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला रोय, अउ रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला। रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला, रे रे लो यो रे ला, रे ला यो, रे रे लो यो रे, रे रे ला रे ला। रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला। रे रे लो यो रे ला, रे रे ला रे ला यो, रे रे लो यो रे, रे रे ला रे ला। लागी बनो लागी ओ आया, निकुन जोहर लागी बनो लागी ओ आया, निकुन जोहर लागी बनो लागी ओ आया। री री लो यो रे ला रे ला रे ला यो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला यो, री री लो यो रे ला रे ला रे ला। चुपे चुपे बैठे हो, जरूर कोई बात हे। ओंघासी आत हे कि जमहासी आत हे? दाई हो, संत मन के कहना हे का, ताली बजाए से तीन ठन फायदा होथे कथे। मैं त कथों सुन लेव, बाद में मत कहू बस्तर ले भालू वाला मन आइन अउ ताबीज नी दिन, अइसे कहिके आय। ताली बजाए से पहला फायदा, जे हाथ ल अइसे आघू डहन करके ताली बजाही ना, ओकर आँखी कर घुनघुट्टी नी झूमे, अइसे टार ददा लटघाट हे साख मर जबो, अइसे कहिके आय। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ल अइसे ऊपर करके ताली बजाही प्यारे, वो आदमी जिंदगी में कभू भोकवा नी होय। ताली बजाए से तीसरा फायदा मोर दाई, जे हाथ ल अइसे उठा के ताली बजाही, वो आदमी ल जिंदगी में कभू लोकवा नी होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ए पावन ग्राम भिलोरी में बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं त कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अउ ए सत्संग के लाभ उठाओ। जेकर दू ठन हाथ हे ना, बिल्कुल उठा के ताली बजाना हे, अउ जेकर दू ठन हाथ नहीं हे, तेकर बर क्षमा प्रार्थी हों। लइका वाली मन के छोड़, रामायण वाला मन कहत हे कि जोश में कोई चर्रस चर्रस देख शुरू करे अउ लइका ए डहर बुलक गे त रामायण वाला के बदनाम हो जाही। हैं? लइका वाली के छोड़, अउ जेकर हाथ नहीं हे तेकर छोड़, अउ जेकर हाथ हे ते दोनों हाथ ला जोड़ के जयकारा के साथ ताली का। अउ रे रे लो यो रे ला रे ला रे ला रो। रे रे लो यो रे ला रे ला रे ला रो। रे रे लो यो रे ला रे ला रे ला। रे रे लो यो रे ला रे ला रो। रे रे लो यो रे ला रे ला ला। जिम्मेदारी नी जोहर लागी लागी ओ आया, जिम्मेदारी नी जोहर लागी लागी ओ आया, जिम्मेदारी नी जोहर लागी लागी ओ आया। री री लो यो रे ला रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे ला रे ला। पुरखा पेन जोहर लागी लागी ओ आया, पुरखा पेन जोहर लागी लागी ओ आया, पुरखा पेन जोहर लागी लागी ओ आया। रे री लो यो रे ला रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला रो, री री लो यो रे ला रे ला रे ला। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवव पुनः अवलोकन करन बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास किस भैया। अंगद जी महाराज रावण के सभा कक्ष में जइसे पहुंचे हे, रावण पूछे बर लगे, भैया, हे वानर, तू कौन है और कहां से तू आया है? ते कोन हस अउ कहां ले आहस अउ काबर आहस? तोला जरा भी भय नहीं हे? तोला वानर जाति के होके जरा भी भय नहीं हे कि ये 10 कंदर के भवन हे, 10 शीश के महल हे, अउ दरबार जहां रावण के लगे, वहां एक बंदर के हिम्मत कइसे होइस आए के? अंगद जी महाराज अपन आप ला वो परमात्मा मर्यादा पुरुषोत्तम राम के एक छोटे से दूत बतात हे। अरे मैं उही हों, वो परमात्मा के एक छोटे से दूत हों, जेकर नारी ला सुन्ना घर ले चोरा के लाने रहे रे चोरहा, अइसे किहिस ओला। अब जब इतना पावरफुल हस ते हा, त भगवान राम जतरे बेर रिहिस घर में, ततिक बेर जाके लाने रहते, त तोर पुरुषार्थ के पता चलतिस रे भई, है। कतिक ताकत वाला अस, कतिक बल वाला अस, त भगवान राम जब आश्रम में रिहिस हे, ओतरे बेर सीता ल हरण करके लाए रहते, तब पता चले रहतिस, है। अब तोला कोन पुरुष कहाय? धिक्कार हे तोर पुरुषार्थ ला, एक अबला नारी ला तेहा सुन्ना घर से अपहरण करके लाय हस, अउ अपन आप ला महायोद्धा कहना, ये शोभा नी दे महाराज। अइसे किहिस हे। अउ मोला कहे, त मैं ओ बाली के बेटा अंगद हरों, है। मोर नाम अंगद हे, अउ जे नारी ल ते हरण करके लाने हस, तिही ल पता लगाए के कारण लंका में मोर आना होय हे। अंगद जी महाराज रावण ला अपन शब्द से जब संबोधित, शब्द से संबोधन करे, अंगद जी महाराज के बात ला सुन के रावण हंस करके बोले, अट्टहास गर्जना। हंस करके बोले, एक बानर, वो भी जाति स्वभाव के बानर, अउ ते मोला दृष्टांत देबे, हैं? अउ तोर असन कतरो बानर ला मोर राक्षस मन रात दिन भोजन बना खावत हे, आहार करत हे, अउ ते मोला दृष्टांत देबे जी, हैं? ते मोला दृष्टांत देबे, हैं? चाहा तो कौन नहीं जानता, मेरी प्रशंसा वो शिव जी जानते हैं। रावण के कहना होइस, अरे कोन नी जाने मोर प्रशंसा ला? यहाँ तक शंकर भगवान खुद जब मैं तपस्या में बैठ जाथों त कैलाश ला छोड़ के। अब बताओ, पूजा करने वाला मंदिर जाथे कि पूजा करइया के घर भगवान आथे, बता? हाँ, पूजा करने वाला मंदिर जाथे ना कि पूजा करइया का भगवान आ जाथे, ले कर ले, अइसे के तरिया पार के शंकर आ जाथे? नहीं आय। लेकिन रावण वो प्रतापी राजा रिहिस, जेकर गर्जना से, हाँ, पार्वती माता अउ भगवान शंकर कैलाश में बैठे रिहिन कथे, रावण तपस्या करिस, तपस्या में शंकर आंखी कान ल मूंद के बैठ दे, सुरता भुला गे ओकर, है, आबे नी करे, ये गुस्सा के मारे जइसे चकाचक काट के चढ़ावे करिस कथे अपन सिर ला। पार्वती देखिस, ओहो, आजे लीपे पोते घर ला का लहू लुहान कर दे महाराज, है, अरे ओकरे करा जा ना, काबर इहां बैठे हस, अइसे कहिके कुदाइस कथे। फेर रावण आय, तपस्या जब जब करे रावण, मतलब फेर खून खराबा होई, तब पार्वती कहे कथे, "ये लहू लुहान नी होना दादा, तेकर ले ते ओकरे करा जा," अइसे कहे कथे, आय, "ओकरे करा जा।" तब जब जब तपस्या करे रावण, भगवान शंकर ला स्वयं आना पड़ जाए रावण के दरबार में। यही बात ला किहिन का, चाहा तो कौन नहीं जानता, मेरी प्रशंसा शिव जी स्वयं जानते हैं। अउ ते शिव ले बड़े होगे, मोला डरवावत हस, हैं? मोला डरवावत हस। बस इही बात ला एक भाव लेके अंगद जी महाराज किहिन का, अउ हम कुल घातक सत्य तुम, अउ कुल पालक 10 शीश। बाली कहाँ हे? अइसे किहिस, हैं? बाली कहाँ हे तोर पिता? ओकर सन मोर परम दोस्ती रिहिस। अंगद कथे, वो तो चल दिस। कहाँ? अंतागढ़ चल दिस, अइसे किहिस, हाँ। बाली कहाँ हे? चल दिस। कहाँ चला गया? वो परम धाम को चला गया है। बाली परम धाम चल दिस परमात्मा के, है। तो अंगद ला कहाथे, ते कुल घातक अस, ते वो तपस्वी के साथ में मिलके तोर कुल के नाश कर दे अंगद, अइसे किहिस। अंगद जी महाराज रावण के बात ला सुन के किहिस का, ठीक हे भइया, है, अब मैं कुल घातक हों, मोला कुल घातक अस कहत हस, त मैं कुल घातक हों, ते कुल के बने पालन करत हस, दूसरा के नारी ल चोरा के लान के, मोला तो पिता ल खा हस कहिके कुल घातक अस कहत हस, अउ ते हा अतिक यश कीर्ति कमाए दुनिया में, त बने, त दूसरा के नारी ल चोरा के लानना, ये कुल के पालक ए का बता, अइसे किसे। हैं? अरे तोर ले तो बने बिना कान के भैरा, अउ बिना आँखी के अंधवा जीथे पगला। इसके जा, रावण ला सीधा। तोर ले बने तो बिना कान के भैरा, अउ बिना आँखी के अंधवा आदमी ठीक हे, ते तो अंधवा अउ कनवा ले गए गुजरे होगे, तोर करा 10-10 ठन मुड़ी रहिके, 20-20 ठन आँखी अउ कान रहिके, अंधवा अउ कनवा ले गए गुजरे होगे, त तोर ले बड़े कुलघातक संसार में कोन होही बता। रावण चुप होगे। अउ सच बात ये हे, दूसरा के नारी ला, दूसरा के धर्म पत्नी ला अपहरण करके लाना, ये कोन से कुल के बात हे? गलती भी करना अउ कुल के बात सिखाना। अंगद जी महाराज ध्यान से समझाए, कोन ला? रावण ला। अभी वक्त है, वो परम पिता परमात्मा राम है, जो शरणागत के रक्षा करने वाले हैं। आज भी माता जगत जननी सीता को वापस कर दो, इसी में आपका भलाई है। निवेदन करिन किहिन कोन दाई? निवेदन करिन कोन? माता मंदोदरी, हे प्राणनाथ, माता सीता ला वापस कर दे परमात्मा, हैं? वापस कर दे का? ते तो मर जबे ओकर हाथ ले, फेर हमर का होही महाराज? हमन तो बिना मारे के मारे मर जबो। कइसे? जिया बिन देह नदी बिन वारी, अउ तासे नाथ पुरुष बिना नारी। महाराज, जइसे पंछी के जीवन पंख के बिना अधूरा हे, जइसे हाथी के जीवन दांत के बिना अधूरा हे, जइसे नदिया के जीवन पानी के बिना अधूरा हे, वइसे ये संसार में एक नारी के जीवन एक पुरुष के बिना अधूरा होथे महाराज। ते परमात्मा के हाथ ले मर जबे, फेर हमर का होही? हाथ जोड़ के निवेदन करे कोन? माता मंदोदरी हे। माता मंदोदरी हे तेन पतिव्रता अउ सतीव्रता नारी हे दाई। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। पतिव्रता अउ सतीव्रता नारी हे, जे प्रमाणित करत हे अपन सुहाग के रक्षा ला, हैं। अउ रावण ले जब अपन सुहाग के प्राण के रक्षा मांगिस ना, अपन मुड़ी ला अपन अचरा में ढांक ले हे। ए होथे पतिव्रता नारी के पहचान। पतिव्रता नारी के पहचान ए हे कि कोई पर पुरुष से जब बात करे तो अपन चेहरा ला वो सामने वाला पुरुष ला नी दिखाए। हैं? कहाँ पाबे आजकल, हैं? कहाँ पाबे? पहिली के सियान मन ढाके कुड़कुप ले, हैं? अभी कहाँ? अभी नवा नवा आय रही ते ढांकही, जानो मानो बिजली खंभा म झपा जाही तइसे, हैं? अउ 2-4 साल होइस तहन हटा इहाँ उतर गे, अउ लोग लइका एक दू झन आइस तहन हटा सावन की घटा की छोड़, हैं? कहाँ? अउ कहाँ के मुड़ी ल ढांकही गा? नवा नवा केश किंग तेल, डाबर आंवला तेल, हैं? अउ एक से एक शैम्पू, ची, क्लिनिक प्लस, वाटिका, अउ चिक्कन चिक्कन बाल में टेरीकाट के लुगरा, फेर ढांकत हे खसड़ंग ले, फेर खसलत हे, हैं? फेर कतरो बूता तो कर मुड़ी ढके नहीं होय, हैं? त ये हमारी संस्कृति और सभ्यता नहीं है। ये शिक्षा देती है रामायण। माता मंदोदरी अपन मुड़ी ल ढांक ले, अपन माथ के सेंदूर ला दिखात हे रावण ला, महाराज, आज ये मंदोदरी अपन सुहाग के भीख मांगत हे महाराज। माता मन ये सिंदूर ला लगा होते काकर बर ए दाई, काबर लगा रथे? मोर बिहाव होगे कहिके चिन्हाय बर, हैं? सिंदूर ला एकर बर लगाथे मोर महतारी कि मोर पति के आयु उम्र लंबा हो, एकर उम्र हजारों साल बढ़े, एकर सेती ये सिंदूर ला लगाथे, मांग ला भरथे, हैं। माता मंदोदरी रावण ला भीख मांगत हे अपन पति के उम्र बर। आवो, मानस की यात्रा में पीलावती के संकेत मिले हे। मर्यादा के मंच हे, आम के पाका सुहाथे, लिमुआ के पाका सुहाथे दाई, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय। ए मंच बर हमन पाक गेन। आवव, 5 मिनट के एक शेष में एक प्यारा सा भजन, तत्पश्चात ये मानस मंच से सादर विदाई। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवाइस हे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवाइसे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आहे। रे रे ला रे ला रे ला, रे रे ला रे रे ला। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आहे। आय आमचो दंतेश्वरी, शरण शरण लागू आय। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आहे। आय आमचो दंतेश्वरी, शरण शरण लागू आय। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चूंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवासे। रे। रे रे रो यो रे ला रे रे ला रे रे रो यो रे ला रे रे ला। रे रे रो यो रे ला रे रे ला रे रे रो यो रे ला रे रे ला। या लंगा लंगा करिया लंगा, या लंगा लंगा करिया लंगा। राम मया सीता संग संग हो, राम मया सीता संग संग हो, चाली रन चाल परो, राम मया सीता संग संग, राम मया सीता संग संग हो, राम मया सीता संग संग हो, चाली रन चाल परो, राम मया सीता संग संग। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की।